जय जोहार संगवारी हो। त आज हमन ह हमर घर कर के जाम पेड़ ला काटे हन, अउ ये हरे समीर भाई जो जाम पेड़ ला काटिस हे। एती देख ना जी, लागथे शरमात हे। अरे रे बाबा, उठा ले। नमस्कार। हाँ, ये हमर यशु भाई हे जो जाम खात हे। का जाम खात हे जी? हाय स्वीटहार्ट। संगवारी हो, अभी कहत हे हमर भाई मन ह कि मछली धरे ल जाबो अइसे कहिके। अभी मजा आएगा ना भिड़ू। त ओती हमन ह जात हन, थोड़ा देर पहली गे रहिस हे, खोखसी धरत हों कहिके ना, मुड़ेली सांप ला धर डारिस हे। अबे साले। त अभी थोड़ा देर बाद ना जाबो, अभी छोटे भैया खाना खाथे, त ओकर बाद निकलबो हमन ह मछली धरे बर। बिरला वाइट हे, बिरला वाइट। एकर नाम बिरला वाइट हे, ओकर नाम चिंग चोंग चाइनीज। संगवारी हो, हमन जात हन भावेश गड्ढा ले। भावेश गड्ढा कथे। त ये दे हमर छोटे भाई गाड़ी चलाथे, बस चार, एक, दो, तीन, चार, पाँच झन बैठे ने दे। ड्राइवर साहब गाड़ी चलाथे। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। त ये दे समीर हे और हमन जात हन मछली धरे बर। ये हे हमर आदि भाई। त हमन थोड़ा ब्लॉग ला रोक दे रहे निकट। फाइनली गाइस, हमन हा अपन लोकेशन में पहुंचने वाला हन। हमन एती खेत खार डहर जात हन लोकेशन में। ये भाई मन भी हे, आदि और सूर्या भाई मन हे। त हमन ह एती लोकेशन में पहुंच गेन। त आप मन ल दिखात हन, यहाँ हेबे कथे बड़ अकन मछरी, त इहिंचे ल धरना हे कथे। तो दही मछुआरा मन तैयार होथे कूदे बर। इही लड़का हरे जो ओतिक बेर आ रहिस ना, मछली धरते सांप ल धर डारिस हे, खोखसी हरे कहिके। एक ठो मछली मिल गे हमन ला, जो आते भार बड़े जन खसट्टा धर, खसट्टा नाम हे का मछली के? ये ले। ये हमर रोशन भाई ह मछली धरे हे। बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। अरे, ओ भगा गे मछली ह। धर, धर, धर। ये हमला देवेन भाई, एकरे गड्ढा रहा न हमन, त भाई, कतिक मछली हे? त कुछ दिन पहली कतिक कर लेगे लइका मन मछली? दो तीन। त इहिंचे हूँ संगवारी, रोज मछली मिलथे, पता नहीं कहाँ लाथे। तो देखो, पूरा सूखा हे जगह ह, अउ यहाँ पानी हे, तो ये पुराना पानी हे, यहाँ मछली हेबे। तो रोशन भाई तक वो दे घुस गे हे मछली धरे बर। तो दिखात हों रोशन भाई तक। ओहो। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? तो यहाँ बहुत दुखद खबर हे कि ना, हमन अभी यहाँ मछली धरत रहेन। पैसा ही पैसा होगा। तो यहाँ मछली धरत रहेन ना, तो मछली कम धरिस हे। तो अब ये मन कहाथे फिर दूसरा जगह जाबो, अइसे करके लोकेशन चेंज करत हन। अब दूसरा जगह जात हन हमन ह, ओती जाके दिखाबो। संगवारी हो, आप मन ला बहुत धूप हे अभी, अउ ये दे लड़का मन आत हेबे, तो अब निकलबो दूसरा डहा। त फाइनली हमन ह अपन जगह में पहुंच गए। जो कि मछली धरे हमर संगवारी मन होते जाते छे। ये दे, उधर जंगल झाड़ी में मछली धरे हमन आए नहीं हन, हमन एती घूमे ला हन। अउ ये हरे हमर गांव के नाला, एती हे नाला। अउ ये साथ में वेदांत भी आहे, ये परा वेदांत। हरे हमर गांव के घुरवा बेदाग। तो अब यहाँ तक व्लॉग ला हमन खत्म करत हन संगवारी हो, और चैनल ला लाइक, कमेंट, सब्सक्राइब और शेयर कर दू, और बेल घंटी टक से दबा दू।